ਹੈਲੋ एवरीवन ਗਿਲਜ ਮੈਟੋਰ ਦੇ ऑफिशियल यूट्यूब ਚੈਨਲ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਸਭ ਦਾ ਵੈਲਕਮ ਕਰ ਰਿਹਾ। ਮੈਨੂੰ ਉਮੀਦ ਹੈ ਤੁਸੀਂ ਜਿੱਥੇ ਵੀ ਹੋਵੋਗੇ ਠੀਕ ਠਾਕ ਹੋਵੋਗੇ। ਦੋਸਤੋ ਪੰਜਾਬ ਐਂਡ ਹਾਈ ਕੋਰਟ ਦੁਆਰਾ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਅਪਡੇਟਸ ਜਾਰੀ ਕਰ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ। ਜਿਹੜੇ ਵੀ ਕੈਂਡੀਡੇਟਸ ਸਿਲੈਕਟ ਹੋਏ ਸੀ ਰਿਟਨ ਐਗਜ਼ਾਮੀਨੇਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦਾ ਟਾਈਪਿੰਗ ਟੈਸਟ ਹੈ ਉਹਦੀ ਡੇਟ ਅਨਾਉਂਸ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ। 20 ਮਾਰਚ 21 ਮਾਰਚ 22 ਮਾਰਚ ਤੁਹਾਡੀ ਡੇਟ ਰਹੇਗੀ ਔਰ ਇਹਦੇ ਸੰਬੰਧ 'ਚ ਤੁਹਾਨੂੰ ਐਡਮਿਟਸ ਕਾਰਡ ਹੈ ਉਹ 27 ਫਰਵਰੀ ਨੂੰ ऑफिशियल ਵੈਬਸਾਈਟ ਤੇ ਅਪਲੋਡ ਹੋ ਜਾਣਗੇ, ਤੁਸੀਂ ਡਾਊਨਲੋਡ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਦੋਸਤੋ ਹੁਣ ਤੱਕ ਦੀ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਅਪਡੇਟਸ ਨਿਕਲ ਕੇ ਆਈ ਹੈ ਕਿ ਪੰਜਾਬ ਐਂਡ ਹਾਈ ਕੋਰਟ ਦੇ ਕਲੈਰੀਕਲ ਜੋ ਟਾਈਪਿੰਗ ਹੈ ਉਹਦੇ ਸੰਬੰਧ 'ਚ ਡੇਟ ਅਨਾਉਂਸ ਕਰ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਔਰ ਇੱਥੇ ਇਹ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਕਿ ਕੈਂਡੀਡੇਟਸ ਵਿਲ ਬੀ ਪ੍ਰੋਵਾਈਡਡ ਵਿਦ ਏ ਪੈਸੇਜ ਆਫ 600 and 700 वर्ड प्रिंटड ऑन ए पेपर। मतलब कि तुहाडा पेपर ते होएगा ये, ठीक है, और उत्थों ही तुहानू टाइपिंग ये देनी पेगी। यदि तुहानू 10 मिनट का टाइम मिलेगा और याद रखना है कि जो रिक्वायर्ड मिनीमम टाइपिंग स्पीड है वो हैगी 30 वर्ड पर मिनट है, ठीक है। और नंबर ऑफ तुहाडा जो बल्कि किस हिसाब से रेशियो रहेगा, नंबर ऑफ वर्ड्स टाइपिंग मिसटेक्स है अपॉन बाई 10, ये ऑलरेडी असी रेशियो तुहानू दस चुके हैं। और इस तो बाद हैगा कि स्प्रैडशीट पार्ट ऑफ टैसट है 5 क्वेश्चन मिलणगे MS एक्सल दे विच विल बी आस्क द तुहानू कंपराइजिंग करना होएगा, ठीक है। मतलब 5 क्वेश्चन मिलणगे और 2 मार्क्स ईच दे होणगे। याद रखना है ये लिए तुहानू 10 मिनट्स का टाइम दिता जाएगा। दोस्तों इंपॉर्टेंट अपडेट्स है थोड़े सारे साथियों नाल शेयर कर दो ताकि सबनों इसकी पूरी जानकारी मिल जाए। एंड ऑल द बेस्ट, गुड लक गाइज, ठीक है। और बस इन्हें दिनों के कंप्लीटली फोकस करके अपनी टाइपिंग पर फोकस करो। मिलते हैं फिर नेक्स्ट ब्रेकिंग न्यूज़, तब तक ख्याल रखो, टेक केयर, बाय बाय।